ने रोटियों रो कोई ठिकाणो कोनी, भूख लागी मने करड़ी घणी, रोटी नी बनावीजे टाइम माथे। सासू जी, थाने एक ही बींदणी नंगे आवे, थे भूल गया, थारे नैनके बेटा ने परणाई दिया हो, वणी लुगाई आवे री है, तो वणी केया करो, मैं ईज दिखूं थाने हैंग दिन। मैं तो नी बनाया आज जाण करने, रोज मैं ईज खाणो बनाऊं, हैंग काम मैं ईज करूं, झाड़ू पोछा बर्तन खाणा बीजा हैंग, वा लाण कणी सी वो थोड़ो झाड़ू लेने वो दिखावटी कर दे, जको थाने दिखे काम करे, ने मैं इतो करूं जो कोई दिखे कोनी, जण मैं के आज नी बनाऊं रोटी, को वने वा ई बनावे, बनावणी कोई आवे नी वने तो। अरे बींदणी, थू वने बाद में कह दूं मैं, काले वा ई बनाई, थू अबे बना पहला, मने भूख लागी है, वा तो 10 दिन नी बनावे। अरे हाँ सासू जी, थे यूं करो के जणो ईज तो वा माथे चढ़ी है थोरे। हाँ, थे केन देखो नी वने, टाइम माथे बनाई ज्यू, नी टाइम माथे उठे, 9-9 बजे तो हुती रेवे, ने पछे थे को के नी, मने रे मने, मारे लाने जीव कोनी, टाबरों री करनो, हैंगों रो करनो, हैं, बूढ़ो ठाडो घर रो हैंग मेम्बरों रो करनी, वेरे घर री साफ सफाई ने झाड़ू पोछा ने ठीकड़ा ही मनीस मौज ने, हैं, वो झाड़ू काढ़ियोड़ा वे, वन में थोड़ा झाड़ू लेन फेरने वा, देवर जी आवे जणे दिख जाए वा, हमें हमें दिख जाए कि हाँ, झाड़ू काढ़े री है। ने पछे वे देवर जी जको गुस्सा वे वे ने बोले, हाँ, मारी लुगाई ईज काम करे, मारी लुगाई ईज काम करे। अरे, कोई भाटा काम करे? काम में तो मैं पीसू जो री, मैं करूँ री काम तो अठे। देखो सासू जी, मैं तो आज थोने साफ बात कहूँ, मने मारे थे नी नेरी कर दो, थे नी थो भलो ही नी कठी रहणो वे थे रहीजो, नैनका बेटा कने, मोटो बेटा कने, थोर मर्जी वे जो कोई, बाकी मने मारे नेरी कर दो। महू तो अतरो पंपाल कुटो नी वेवे। एक तो वने बैठी बैठी ने रोटी दऊं, वने धणी नी रोटी बनाई दऊं, ने वा बैठी मस्त मजा करे, फोन हलावे, 9-9 बजे तक पड़ी रेवे ने, जको महू एड़ा काम कोई वे नी, थे मने मारे नेरी कर दो। बींदणी, तू केड़ी गेली बातों करी री है? आज दिन तक आपोरे नी परिवार में खानदान नु रीति रिवाज हाले रिया। भेड़ापा में पूरो घर है नी, पूरो गांव केवे के ओहो, एड़ो ठकोणा रो घर कोई कोनी, भेड़ापा में रेवे रिया, ने तू नेरा करा री बात करे। सासू जी, थारे गांव रे चक्कर में ने थारे ठकोणा रे चक्कर में मैं एकली पीसीजूं। थे नी बींदणी ने कह सको, थारे नैनकी बींदणी थारे इतनी वाली है, हैं? थे अभी मनीस हाको पाड़ियो, एक वखत वनी हाको पाड़ियो वे तो, वनी कियो वे तो के जा बींदणी रोटी बना। हाँ, मैं करूँ, मैं करूँ, मारे तो कोई करनो नी। मने कह थारी वा वा ई करी, मैं क्यों पीसीजूं? मने मा नी ठा, मने मनक भूंडी कह, भले ही कह, बाकी मारे तो नेरो वेणो। बींदणी यूं करो, काले काम वांट दो, ठीक है? बस तू थारो काम करनो, वा वने काम कर दे। सासू जी, थे कोई काम नी वांटनो, वा काम करे जो काम वांटियो रो काम आवे, कोई काम नी आवे। वने तो झाड़ू काढ़न केवे जो 10-12 बजे वने तो, मने तो मारे सुबह सुबह 9 बजे झाड़ू ने पोछा ने हैंग काम साफ सीजे घर एकदम। ने पछे मैं एकली ज करूँ, यूं नी कि टाइम माथे उठ ने कर दूँ। 9 बजे तक तो वने उठीजे कोनी, मैं लाण बापड़ी 6 बजे उठे ने हैंग काम करूँ, बाकी वनु 9 बजे तक उठीजे कोनी। पछे ढीली ढीली फोन देखी ने बस में रीलो बनाई ने, मेरे कोई स्टोरी लगाई ने, पछे कठी जाई ने 11 बजे तक तो वनु वही तो निकली, 2 बजे तक वनु पोसो फेरीजी, ने ये 4 बजे तक ठामड़ा मोजीजी। एड़ा महू काम नी वेवे, काम वाटेड़ो कोई। पछे मने मारे री आवे, देखूं के कचरो पड़ियो, पोसो फेरनो पड़ियो, ठीकड़ा पड़िया बेसिन में, जण मैं तो मारे धोई दूं, जण वने कोई पड़ी। वा तो बैठी बैठी मौज करे। मने मारे पसंद ही कोनी मोड़ो काम निवोड़नो। मा मम्मी कियो टाइम माथे काम निवोड़नो, टाइम माथे हिनोन करनो, गाबा धोना, मैं तो मारे हैंग काम टाइम माथे करूँ। वास्ते मैं थाने कहूँ री हूँ, थे मने नेरा कर दो। 1 मिनट रुक बींदणी, मैं वनी बुलाऊं। बींदणी, ए नैनकी बींदणी, थोड़ी अठी पी आव। अरे सासू जी, कोई वियो है? बींदणी, आज रोटियों कोनी बणी? सासू जी, रोटी बनावा रो काम तो जेठोणी सा रो, रोज तो बनावे रिया। पछे मैं कां वास्ते बनाऊं? मने लागो ये बनाई दी वेला। मैं तो अभी तो उठी हूँ। क्यों बींदणी, अने एकली ठेको लीधोड़ो, ओ थारो हावरो है, कोई थारी माँ रो घर कोनी जो अबे उठी। मैं कोई नी कहूँ जणू, माथे चढ़ी भी तू। सासू जी, जण तो थे घणा ही कियो तो हगाई करन आए जणे कि हाँ, हाँ, थोड़ो घणो काम करी जो कोई हाल ही। मां मम्मी कियो नी कियो तो थाने कि मां सोरी काम नी वेला? क्यों काम कोनी वेवे? थारी आ लाली बाई तो घणी बरोबर हाले, को हाथ भागोड़ो, पग भागोड़ो थारे, क्यों नी वेवे काम? रोटियों तो बरोबर सेपन सीजे। सासू जी, मैं मारे झाड़ू काढ़ दूं, बस मारो काम वे जावे, अतरो इस करूं मैं। बीनणी, थने एक तो पहला उठनो सीजे वेगो, 9 बजे उठण को टाइम वे? बीनणियो पहला 5-5 बजे उठती, थन ठा है, मैं मारी हऊ रे आगे 4 बजे उठती, गट्टी पीसती, गट्टी। थन तो ए हैंग पीस्योड़े, सकियोन बीजीन घर में लायोड़ी है। मन तो हैंग पीसे न वन्ने हाथों हाथ बनावना वेता। मेरे घर रा काम, जावा रा काम इत्ता करती, ने थाऊ 9-9 बजे उठीजे कोनी। सासू जी, थे कीधो जको मने करावो कोई जरूरी है? थे भले तो हऊ हमें नी बोल सकिया जण थे चुपचाप मजबूरी में कीधो। मन में जबान है, मैं बोल सकूं। हाँ, एस लखण दीदा थारा माँ बाप के हऊ रे हमें जबान करजो। जबान है जको बोलूं। देखी थारी जबान लपड़ लपड़ करे न कदी जबान खोस दूला मैं। सासू जी, थोड़ो बोला रो ध्यान राखो। मारे हाथ लगाई दियो, देख लीजो तो बेटा ने कहूला मैं। हाँ, तो मने को वनु डर आवे? लाण आ मोटोड़ी एकली रे एकली करे री है, थोड़ी घणी थामे दया भाव है के कोनी? सासू जी, अनमें मारी कोई गलती है? मैं नी उठूं ने बस हिनोन बीजो करने बारे आऊं, जे 10-11 यूं बज जावे, ने जद तक ये भाभी सा हैंग काम निवोड़ दे, तो પછી मैं कोई करूं? मैं कोई करूं ने वेगा उठो, 11-11, 12-12 बजे तो घर झाड़ू ने पोछा राखी, कोई मनक आई धूड़ निकाली के कोई करे ये बींदणियो घर में दो दो पड़ी रेवे जको। थामे तो हरम है कोनी, बाकी इन मोटोड़ी में हरम है, जको आ टाइम माथे उठे ने टाइम माथे हैंग घर रो काम निवोड़े। सासू जी, मऊ मारे वेगो कोई उठीजे नी। कीकर नी वेगो उठीजे? काले वो हवार थी टाइम माथे उठ जीजे, ने काले थने रोटी बनावणी है, मोटोड़ी हाक बनाई। तो एक जणी झाड़ू काढेला ने एक जणी पोसो फेरेला, हैंग देखूला मैं बरोबर। सासू जी, मैं तो मारे 9 बजे ही उठूला, इनान कह दो भाभी सा ने, झाड़ू पोछा राख दीजो, मैं उठ ने कर दूला। सासू जी, आ 9 बजे उठ ने झाड़ू पोछा भी करती वे नी तो कोई नी। आ तो 9 बजे उठी, 10 बजे तक तो फोन ने ठीकड़ा में बसेड़ा खाई, वे फोन देखी, फसे उठे ने ब्रश करी ने बाथरूम जाई ने हिनोन करी, जब तक 11 बजी, फसे लिपा पोती करी, वट तक 12 बजे, ने फसे आ झाड़ू हाथ में लेवे, जण मन को हरम कोनी आवे, इतो काम कसरो देखूं मैं घर में। तो हिनोन तो टाइम माथे ही करनो पड़े नी, उठ ने हिनोन नी करूं, सोटी करनी पड़े, लिपस्टिक लगानी पड़े, टीकी पाउडर बीजा ये तो लगानी ज पड़े नी। हिनोन टाइम माथे वेगो उठे ने करीजे, 10-11 बजे हिनोन करा रो टाइम कोनी वेवे। सासू जी, एने हमजाड़ी आ हमजे कोनी, थे अने नेरी कर दो। फसे वेगो उठ ने देवर जी टिप्पण करनो पड़ी नी, फसे इने ठा पड़ी, कीकर वेगो नी उठीजे। फसे आ कने कही के थे बर्तन धोई दो ने मैं खाली झाड़ू काढ दूं ने पोसो ही थे फेर दीजो ने रोटी ही थे कर दो ने फसे तो हैंग काम खुद ने करना पड़ी के जणे अने ठा पड़ी। मैं तो कर दूं न्यारी, मैं तो कर दूं हैंग काम। तू न्यारी रही जणे थऊ वेगो उठी जाई, थऊ हैंग काम वे जाई, जणे तू भेळी रहने क्यों नी करे? कोई तकलीफ है थने? हूँ तो मारे वेगो नी उठीजे, बस कह दे मैं कर दूं फसे काम। तू नेरी वही जणे कीकर वेगो उठीजी? मारे सोरा ने को भूखो दुकान जावा दई, टिप्पण बीजो नी घाले वने, पूरो दन भूखो ही मरी वो। जण तो मैं उठ जाऊं वेगी, कर दूं मैं मार टिप्पण। आ थोरी होस है, नेरी वा जणे वेगो ही उठी जाई, थो हैंग घरो ही काम वे जाई, बाकी भेळी रहने नी करनो थोने। तो ज्यू तू नेरी रहने तू वेगी उठी के, ज्यू काले वेगी उठ जीजे, दोई रो काम बोर्ड दियाऊ, दोई बरोबर काम करजो। अबे नी आ मोटोड़ी वतो करेला, नी थू वतो करेला, बरोबर काम करेला। ने दोई नी वगर लड़ी जो रेला। थऊ वेगो नी उठीजे, थऊ घर रो काम नी वेवे, तो थू थेला भर, मैं थार बईरे अटे पोसे ही नऊ थने। अरे काले ती कर दूं नी मैं, थे कियो वेगो उठारो तो उठ जाऊला ने काले ती दोई बरोबर काम करो, ठीक है? अबे तो ठीक है, अबे तो थारे नेरो नी वेणो बींदणी। ना सासू जी, मने तो कोई तकलीफ नी है। आ काम नी करे जणु पछे पर देखो एकली अतरा लोगों रो कोई वे कोनी, मारो ही जीव है। तो बींदणी कह दियो, अबे दोई काले बरोबर वोट ने काम करजो ने हिल मिल ने रहजो। तो मारी बात चोखी लागी है तो वीडियो ने लाइक करो, शेयर करो आगे ती आगे। ते सब्सक्राइब करनो एकदम फोकट है, सब्सक्राइब कर दिया करो थे।